ने, स्वागत है थारो एक और नए ब्लॉग में। उम्मीद है थाम सारे ठीक ठाक होगे। तो भाई, इब टाइम हो गयो थो, एक सेकंड, टाइम देखण दो गाइस। हाँ, तो भाई, टाइम हो गयो थो 9:15 हो गया, मतलब कि 9:15 हो गया है। और मैं भी आज काम कर दिया, मतलब कि मैं मार दियो भाई पोचो, यो मैं मारे हूँ 5 मिनट के अंदर अंदर। राम राम भाई सबने। नहा लिया। हाँ। और इब दिया धूप करिया हूँ मैं। हाँ। दिखा दी मामू ने। हैं? अरे भाई, आड़े मेरी माँ पाण लाग रही है चूल्हे पे हर रोज की तरह रोटी। रोटी पावे माँ? रोटी बनाऊं बेटा। अच्छा। राम राम जी सारे बहन भाइयां ने, घणी घणी मेरी, सारे दर्शकां ने, हाँ। देखण आळ्यां ने। हाँ। हाँ। तो रोटी बना दूं बेटा। हाँ। एक तो सारा लाग जाएगा, एक चूल्हे की रोटी हो जाएगी। हाँ। हैं? दोनों काम हो जाएंगे। भाई, मेरी माँ गैस पे कोनी बनावे, क्योंकि गैस पे खड़े कोनी रह जावे मेरी माँ ते। हाँ, तो भाई, माँ ने बनाने देवा रोटी और सब्जी दिखा लेवा किस चीज़ की है। तो भाई, सब्जी तो मन्ने भी कोनी बेरो, क्योंकि मैं दलियो खा लियो थो, तो मेरा तो रोटी खाने को जमा भी जी करे ही कोनी है। तो फटाफट ते देख लेवा सब्जी किस चीज़ की है। सब्जी, ओके, दाल है भाई आज सब्जी में। इब बाकी हम तो खावांगा खाणो, थाम भी खा लियो खाणो, और आगे मिलांगा भाई, जो भी करांगा वो थाम दिखा देवा। राम राम जी सारा ने, स्वागत आपका एक और नए ब्लॉग में। मेरे कानी तभी और सिया काढ ली है गाड़ी, अपने जाओगे सरोज ने ल्याण हिसार ते, मतलब रेलवे स्टेशन पर ते। और आड़े धूप धापा की कुर्सी वगैरह धरांगा, डांगर पशु बैठे हैं, परमित का पापा जा रहे हैं अपने धोक लगाने, फिर उनने जोहड़ में गेर के ल्याऊंगा, तो फिर उनने आड़ा का धोवा नीचे कर दूंगी मैं, गोबर गाबर में गेर दियो। और भाई क्या करूँगी मैं, नहा ली थी आज मैं सवेरे सवेरे, और मम्मी रोटियां का लाग रही है, भीतर को सारो कंप्लीट, बाहर को सारो कंप्लीट, काम अपनो सारो कंप्लीट। 11 बज गए हैं और बादलवाई होगी है भाई, देखो मौसम इसो इसो हो गयो। और इनने दरवाजो धोया ही हूँ अपने सारो, मोटर माटर ठा दी है, धोवा निचोई सारी कर दी है। इनने भैंस्यां को सारो कंप्लीट काम है भाई, ये देख सको थमी अपना पशु। और भीतर को मैं किचन को भी भारी पोचो कर दियो थो भाई, और बर्तन साफ कर दी थी, क्योंकि मैं सोची इकट्ठी वीडियो बना लूँगी। ये देखो, इन्हें मैं बर्तन साफ कर दिया, मम्मी नहाण लाग रही है भाई। और भारी पोचो सारो कंप्लीट है, अंदर को सारो मैं झाड़ू काढ दी थी, परमित पोचो मार दियो थो। और किचन की तो मैं खुद करी थी भाई सफाई, या देख सको थमी। और तो के बताऊँ थमने, भी सामान सुन जो गाम में है वो अंदर रख दूँ, और कमरा के रही भाई सफाई बाहर कर लूँ मैं। सिया हो रही है, आई कोनी, बच्चा पार्टी भी कोनी कोई करा। बाबा के जा रहा था, के बेरा तो वैसे ही सेती गया, सीधा उड़ते चढ़ के सरोज ने ल्याण ने, तो शायद तो वह ल्याण ने गया ना, तो इतनी देर बाद डटण आ बच्चा कोनी। टाइम हो गयो 12 बज गया। चुप। तो भाई, टाइम हो गयो 12 बज गया और आड़े अपनी सरोजली आ गई है। क्यों बायड़ी आ गई? राम सबना। हाँ। अरे भाई, आड़े आंदा है रोटी पे जुट गया है, खाण लग गया भाई खाणो। भाई, आड़े मेरी माँ बैठी है, तीनों माँ बेटी आराम से बैठ के खाणो खावेंगी। क्यों? माँ है नी, बुआ जी, माँ तेरे बिना रोटी कोनी खाई। ऐसा कुछ नहीं है। तो भाई, इब अपने आड़े तो खाने देवा रोटी, क्योंकि भाई मेरी माँ है नी, मेरी माँ ने इतनी याद आई मेरी सरोज बुआ जी की, बस तू पूछे ना। इब भाई बैठी रही मेरी माँ, रोटी कोनी खाई। कोनी याद आई? की कोनी याद आवे? ना, खूब आई भाई। मेरी, मेरी आवे। कोनी आवे। इब सरोज के मुंह पर कहणो पड़े। है माँ? ना भाई, लाडली बेटी भी आई है। या मन दे दे यार, पर तू दाल पीनी कभी नहीं। तो दाल पीनी है। ठीक है। ठीक है भाई। और मम्मी बताओ क्या करोगे अब? इनमें मरी मिर्च मिलानी है। क्या मैं? तो टाइम हो गया है 5:15 और चाय पानी पी ली थी 4 बजे सी। हरी ने भैंसा भैंसा ने नीरा चारी कर दी सारिया ने। बरमीत का पापा आज भीतर सारा रेडी होने लग रहा भाई, बच्चा पार्टी सरोज सिया ये जाऊंगा खेत में। तो ये खेत में जाऊंगा भाई, तो खेत में एक एक करके आऊँगा, वीडियो वाडियो बना के तो ले आऊँगा, तो अपलोड कर दूँगी भाई, बना के ले देंगा तो जोड़ के दिखा दूँगी थमने। बाकी ये न्यू का नाले नूले नहा के आवांगा और करके आवांगा, तो के कुछ करेगा वो चीज़ को आपने बेरो कोनी। और ईब जाऊँगा ये और शाम में ये आधी रात कर दूँगा भाई। तो मैं तो मेरो काम कर लिया, मैं कपड़ा समेटूंगी, कपड़ा समेटने लग रही थी, फिर मैं सोचा थोड़ा व्लॉग बना लियो, बर्तन बर्तन सामूंगी। और बरमीत का पापा चा मांगा था, चा बनाऊंगी। किथे चले? किथे चले? घूमण खातर चल लिया। 5:15 होया है। आ तो जाके डुबकी मारांगा। आज नाले में पानी नहीं पाए तो सोनी तू दिखाते रहो हेयर स्टाइल। यो बटन पीछे तो बंद करवा ले। थारा कपड़ा ले लिया क्या एक्स्ट्रा सीधी? हाँ। ले लिया? कपड़ा को लिया। यो के ले रही है? कपड़ा, ये तो कोल्ड कॉफी बना, कुछ भी मम्मी, कपड़ा को कॉफी है या कोल्ड कॉफी कोनी? बना सका। हाँ, बना सके तो। मम्मी, कच्चा कच्चा दिया मम। कच्चा कच्चा है तो वो तो ये कपड़ा तो चेंज करता होगा। कपड़ा ना, कपड़ा चेंज करूंगा। चेंज करोगा? हाँ। और नहाओगा? हाँ। ओहो। दूसरे कपड़े मान लेगी तो। तो क्या करो भाई? या तो पी लो। टाबरां लगा भाई, फिर उन्हीं के लगाना लग रहा है पहले। किन जाओगे दीपू? खेत में। खेत में क्या करोगा? नहावांगे। देखो भाई, के चाचा स्विमिंग पूल बना के ले आऊंगा ये। नहीं गए? पानी कोनी होया तो। तो अपने खेत में ट्यूबवेल रहो, बटन दाबणो है न्यू करके न्यू। टेम सिर जाओगा तो, घरा रहोगा तो फिर वो दिन छिपे पाछे कोनी होवे। इलेक्ट्रिसिटी भी है। हाँ। खेतों में। चल जाएगी। हाँ, तो सिया क्या करे? यो बैग लीजिएगी। वो ले जाओ और के टांग ली। बोतल और ले जाओ, पानी वाली ले बेटा। वह खेत वाला लोग जो गए, आज एक न और बता दी, तू ही जाके। तो मम्मी ने और ले जाओ। मम्मी तो चल, कौन चल मम्मी? सेती तू स्कूटरी लेके हो लिए। चाल ये मम्मी, चाल है। स्कूटरी पे चढ़ा ले ये। स्कूटरी ले जी, स्कूटरी पे चढ़ा ले ये। मम्मी तो जा, घूम आई, थोड़ा मूड सही हो। दूर पड़ जे, पैर पाट ले, जमाई के। 4 किलोमीटर हो जाएगा। 4 किलोमीटर हो जे। दो जान को, दो आने को। यो ही बैग अगर स्कूल खातर टांगेड़ो आर तो मुंह छिद्दो करार। मुंह न्यू करार भाई, स्कूल में जाना पड़ा कोई देख। ये बेटा और कौन ले जाता रिया? ये नया कपड़ा कौन ले जाना? ये को ले जाना, इनको की करनो है? ये वो सामान और तो। नींबू के करो आ? नींबू, प्याज, टमाटर। खेत में? हाँ। ओहो। कोई थम पौवा दो ना ले दिया। नींबू, प्याज, टमाटर तो क्या करो? ये बोला, सिया वो स्पीकर ले आंदे तो सही होंदा। हाँ। खेत में पार्टी करा, स्पीकर चलावा, नाचा और कोल्ड ड्रिंक होवर। हाँ। वो भी आए, तू क्या मारी? पूरा करा रे। हाँ, हाँ। तो कमल तो डर लग गया। स्पीकर में तो गाड़ी ले जाई, स्पीकर खड़ी कर दे आ रे। कमल की तो शर्म आवे। हाँ, हाँ। तो जाया हो भाई, बच्चा पार्टी हो को बना टाल दे मन। बरमीत के पापा चा खातर कह दी तो चा बना ली। बनन लग रही है अपनी, या देखो। और बच्चा पार्टी सारी गई भाई घुमाई करने अपने खेत में। तो थमने बता दियो तो जो वीडियो वाडियो तो ले आऊंगा तो जोड़ देगा, कोई लेके दे देगा तो बाकी फोन फान तो लेके जा रही है बुआ जी रे, और भाई नहीं ले आऊंगा तो थमने देवा करते का। और ये मारे बरमीत का पापा चार चोट तैयारी कर ली भाई, प्रेम पखड़ी चोट है नहीं तैयार होया करे हैं। जब भाई पहला जिक्र करेड़ो हो, दिन दान में जिक्र करेड़ो हो, तो कई बार तो सी आ रही थी मेरे पर जी जाया बात। फिर मारे बरमीत का पापा बुआ का तो एकला जाके राजी है, सदा तो आदत है, धक्का तो गेल भेज सको ल्यो, नाले जाके राजी कोनी भाई। तो कोई बात नहीं, छुट्टी हो रही यहाँ पे, अपना काम का नहीं लगाऊंगा भाई। 3-4 दिन और फिर सूप के काम है। और सारी जाली, सारी कमेंट आवे तो मैं भी फिर 5-7 दिन रह के आऊंगी भाई। जब डील चालन लग रही है, यूं कहा मैं चल जाए तो पहला पहला मैं घुमाई कर आऊँ। तो मामा का एक दिन जाए या बस लड़ साहब को आओ। और आज बुआ का जाया हूँ और मैं 3-4 दिन की छूट दे रखी है, 4 दिन मैं दब के काम कर लूँगी। जी करे ना उड़े जाए हो, हैं? नहीं है ना? तो या बुआ की डोली अभी हम सब्जी ले आया था, विकास का छोरो है जदे, ओदी छुट्टा। हम भाई फिर चलन लग गए था। राम राम भाई सबने। बुआ यू दिन ध्यान को रही। राम राम को नहीं है? होगी। फिर ही कही राम राम। आज न्यू है ब्लॉग एंड करांगा जद आपकी राम राम बोली। हाँ, एकदम मान ले होगी, मैं चाल मिल लिया। हाँ। अरे बड्डो ना, एकदम कोनी हुई भाई। कल फोन आयड़ो है, कल की केड़ी है, सवेरे का उनका फोन पे फोन आवे, चार फोन आ लिया। बुआ दोनों छोरा न्यारो, बुआ को न्यारो, पोती को न्यारो, मारा आगे जिक्र कोन कर्यो भी मैं जाऊंगो के। कहूँ के हो, जो बाद में बड्डो लगाए, बाद में कोन जाई जे। हाँ। जो फिर लोभ हो जी। हाँ, हाँ। मैं तड़के कोनी, परसों बाडे लगाऊं, आज आइए हम तड़के आज। तो भाई मन्ने तो यूं बोल्या, आज सवेरे यूं बोल्या कि मैं बुआ के जाया हूँ आज, मैं आज तो के तावला एक दो दिन में जाया ही हो, और बुआ ने लिया ही हो, जो 2 दिन, 3 दिन जिसो भी बुआ तो आयो जावे। फिर आज चाणचक तैयार हो लिया, मन्ने कोनी बेरा भाई इनकी बुआ बेटा ही बतलाण हो रही, मेरी कोई बात कोनी, इनकी बतलाण हो रही है। बुआ कोनी आवे, मैं जाणू मैं तो। बात मेरी भी कोनी। तो फिर आप न्यू सीधा ही, मैं आपने कहे तो भी बुआ ने लिया ये 2-4 दिन। पूछ लिया बुआ आई तो। तो बुआ ही बा, ई बुआ तो क्यों कराए जागो, इबे तो इसी हो जाएंगी। तो ठीक है भाई, मैं चाय प्या दूँ, जाओ, मैं फिर लेट होवे। तो 6 बज गए हैं भाई, ठंड हो गई, रीप चाले हैं पर मेरे तो पापा। मैं से कोई 5-6 को मैं कर लूँगी। दूसर एक बार तो निरा चारी कर दी, दूसर की आटा वगैरह लगाणो, मिलाणो और रुक जाओ, रुक जाओ, और अपने पानी पुनी प्याणो सवेरे आलो, तो मेरे टेंटर में आ गयो और चल दिया भाई। गुर्र, गुर्र। बस, बस। गाड़ी कटवा दे भाई। पी पा, पी पा कर लियो। बैग के लिकड़ जे गया तो। बैग के लिकड़ जे गया तो। ये बैग काट दूँ। काट ले फिर। ठीक है, ओके। ओके, फोन ले लियो के? Bye bye. तो गया भाई बरमीत का पापा। तो टाइम हो रहा है 7:15 को और बरमीत का पापा चल गया था 6 बजे, 6:15 हो रहा था, मैं जाना मैं 6 बज रहा था, सो थोड़ी पूछे है भाई, मैं फोन करियो थो, क्योंकि आपणे तो बुआ को, बुआ श्याम सुख है तो घंटो ही लग गया है, तो पहुँच गया। ये मैं फोन करके पूछ लियो, तो टाइम टाइम तो पहुँच गया भाई दिन दिन ते। और दिन में मैं नहाई जब मेरा कपड़ा धो दिया था भाई छेती छेती, क्योंकि मैं छेती छेती धो दिया करूँ ज़्यादातर गर्मी में, क्योंकि पसीनो आवा, दिन में दो या तीन जोड़ी हो जाए है, तो साथ साथ में धुप जे नहाऊँ जब पानी मैं काट दी हूँ भाई, थोड़ी सरफ की चूटी गिर के ने तो काम बने। और इब मैं गोबर गेर आई थी, जो पाछे मैं के काम करे, गोबर गेर के आई हूँ, भैंस्यां ने पानी पियायो है और दोबारा भैंस्यां ने नीरी है। ये देख लो थामी सुथरी डाले नीरा चारी कर दी इनकी सारी। और इनने तासो राख को भर के धरियो है भाई, राख काट के धरी है, क्योंकि ईब राख रवा है गरम मारा में, तो ईब काट दिया राख और ये सवेर ते ठंडी हो जाएगी भाई। तो गरम राख थाम भी ना गेर के आया करो भाई, कई मेरी भाण गेर आवे हैं तो खत्ती खाती मतलब कुरड़ी करड़ी है, अपने सिलग जे है, बिटोड़ा सिलग जे है, आग लाग जे है, तो यो कारण होवे है। अपने तो अच्छो तो या मैं गेर के आऊँगी तड़के सवेरे, सारी रात में या ठंडी हो जाएगी भाई। तो यो तांसड़ो भर के धर दियो, मैं यूँ ही करया करूँ भाई, जब दिन में काढूँ तो भी मैं रात जरूर टिपाऊँ, क्योंकि दिन में बलत हो है, इतनी ठंडी कोनी होवे, तो रात टिप जे ने राख पर के, तो फिर सवेरे तक ठंडी होती है। और ये इस तरह मैं खत्ती पर तो छाना सा ले आया करूँ हूँ, अन मैं चाट चढ़ा दूँगी सवेरे पहला गेर के ने, तो फट देसी चाट रंध जे भाई में, तो मैं शाम ने ले आऊँ, सवेरे बखत चाट चढ़ जे फिर। और बच्चा पार्टी जा रही है, बस हमने बेरो है के टेम आऊँगा, बच्चा जा रहा है। आड़े पौधा में भी पानी लगा दियो भाई, पानी पिया जो छेती छेती। तो बच्चा पार्टी अपनी जा रही है, बच्चा पार्टी आपकी बुआ जी और छेती जा रही तो न्याल हो रहा है, क्योंकि काम काम की टेंशन है भाई, ना तो छेती जखणो पड़ा, यो भी सुख है। तो ये काम मैं मेरो फटाफट कर ली करूँगी, मैं सब्जी की तैयारी, फिर धोऊँगी मैं बर्तन। तो पहला सब्जी चढ़ा दूँ, फिर ही बर्तन धोऊँगी। तो भाई टाइम हो गयो थो 8:30 को भाई, टाइम हो चुके है। और इब मामे आ गया था भाई घुमाई करके, मतलब कि वॉकिंग करके आ चुके। हाँ, आज मामे भाई नहाया मस्त, मामे चाट वगैरह खाई, बड़े मज़े आए। और इब घर आके देखियो तो मेरी मम्मी पहुँची अड़े रोटियाँ। रोटी भाई। आज तो ये टाइम ते आ गया ना, तो पापा सीधा के जाया कर, आज कौन गया ये? आज कौन गया? कौन गया? हाँ, हाँ। तो खाने में बनाए हो भाई, सब्जी फिर दिखाऊंगी, अब बनने लग रही है, देखी मैं। हाँ। हरा मिर्च मुक दी थी, इमली की और प्याज की सब्जी। अच्छा। मैं दूध गर्म कर दी, मैं रोटी पोलूंगी। बैठी है, बाबू आ रहे हो है अपने, देख सको तो हमें बाबू बेरो नहीं कही करो कोई। बाकी जो भी करे बाबू, मनु थाली लेके खड़ी है भाई, आड़े खाने के बाट में। अरे आड़े ही है भाई टाबर भाई, देख सको थामे मटा फोन देखे है। फोन क्यों देखो रे? फोन क्यों देखो? यो टेम है राम राम करने को। फोन क्यों देखा भाई? यो टेम है राम राम करने को। है, कौन देखे? नहीं लिया फिर फोन वो मन दे। दे मने। क्या है यो? यो क्या है? दे दे। एक बार। हाँ, नहीं तो फोन नहीं देखना चाहिए। अरे भाई देख सको थमे, ये क्लिप है नहीं, आड़े किनारा की थी, ये इतनी तो कम थी, बहुत ज्यादा थी, खो दी होगी थमे, ऐसा ही हो। चल भाई, मैंने तेरे दाल गाल दी, भाई ने इसका दाल गाल दी, उसने तो तावल हो रही है रोटी खाने की। टाइम हो गया है, 9 बज गया है और रोटी पानी सारा ने खुआ दी, सारा सामान ठा दियो और ये बाड़ दूंगी, अपना इतना बर्तन और हो गया भाई। इनने भैंस्यां ने अपने आराम ते ये कूलर चला दूंगी, जदे मैं व्लॉग बनाऊँ, फिर मैंने कूलर बंद करना पड़ा ना तो। और ये बाड़ का कूलर चला दूंगी। बाबो गयो भाई, क्योंकि 9 को टाइम हो रहा है, मैं बाबो तो जाना ही थो। और सोनी ने कहूँ हूँ, नहा ले बेटी सोनी, नहा ले लाडू, नाले में नहा के आई है, ये कपड़ा चेंज कर और घरां नहा, सुथरी साबण लगाई, चाल। तो भाई टाइम हो गयो है, 10 बज गया है और रोटी पानी खा ली थी, मैं तो नहा ली भाई, और सारा टब्बर नहा लिया, बाकी सारा अपने अपने खाने आने की, सोने वाले खाने प्राप्त कर लिया है। और मेरी नहाई हूँ भाई, मैं नहाऊंगी, रोटी खाऊंगी, नहा के रोटी खाऊंगी, क्योंकि नहाने घर बारी को नहीं, आज पूरा घर हो रहे तैयार। और मेरी हथेली में आवा खाज। पीसा आऊंगा का पीसा जाऊंगा? फिर मैं तो आऊंगा, गाम तो जाऊंगा कोनी, आड़ा मैंने कड़ू लोट दे तो, गाम जाओ तो दिया कर छोरियां तो। हैं? तो भाई, यो बना दियो मैं बनाना शेक। तो इब सारा ने दे दिया। हाँ भाई, मैंने सबने पकड़ाना पड़ेगा। मैं अपने यो काम कर दियो, फिर बाद में मिलांगा। हाँ। राम राम जी सारा ने, स्वागत आपको एक और नए व्लॉग में। उम्मीद है तम सारा ठीक ठाक होगा। तो मैं भी जमा मजा में हूँ भाई। और सवेरे उठ गया था अभी 5 बजे, साथ में उठ गई थी मेरा मन्नू। तो मन्नू और उनकी माँ तो घुमाई करके आई है और मैं कर दी इतने मेरो बाहर को काम कंप्लीट, क्योंकि डांगरा को काम आज अपने सुपड़त थो भाई, मेरा मन्ना करनो थो। परमीत का पापा जिस तरिया की बुआ के जा रहे हैं, तो आज नीरा चारी सारो काम है मेरे टेंडर में थो। तो यो देख लो थम, गेट ते बार बार सारी सफाई कर दी है भाई, बारा झाड़ी कर दी सारी। और इनने चाट चढ़ा दियो भाई, चाट मेरो रंध गयो है, सवेरे चढ़ा दियो थो। अपना डांगर नीरा चारी करके ने और आधी चर ली और बैठ गई। थोड़ी देर में प्याऊंगी इन्हें पानी। गोबर पड़ी है भाई म्हारे, एक, दो, तीन, चार, चार तासला ये, एक राखालो पाँच और एक और, सारी एक एक कोठा करेंगे इतने, एक और भर जेगो, छः, छः भर जेगा भाई। क्योंकि पहला मेरी तूड़ी ताड़ी मिलाईड़ी है, मैं नहाऊंगी और नहा के ने और इतने ये और मुंह मार लेंगी, चाय पानी बनाऊंगी। सिया और उठी कोनी है तो उन्हें चाय पानी देऊंगी और फिर भीतर की झाड़ू काढूंगी और फिर इतने सिया उठ जेगी, जे गोबर चकानो पड़या करे भाई, परमीत को पापा चका दिया करे सेती सेती। तो इतनो वजन ये मैं उठाऊँ कोनी, उठा लूँ तो मेरी कड़ा में दर्द हो जे है, तो मेरे सिर पर पटक दे तो मैं पटक के आऊँ फिर आगन गोबर। तो बात है यूँ, सिर पर धरे पाछे गिरे हूँ। और आंगन की झाड़ू है भाई, आंगन की झाड़ू शायद मैं नहाए तो पहला लिकाड़ दूँ और फिर नहा के न और मैं भाज के न गोबर बगा आऊँगी। एक भाण को कमेंट आयो तो भाई नहा के गोबर कुण गेरा करे, तो भाई नहाए तो थोड़ो जी सो हो जाए, क्योंकि नाइट सूट पहरेड़ो होवे ने, अर किम बारा झाड़ी कर ला पसीनो आयोड़ो, तो उन काढ दियूं, नहा लियूं, दूसरो सूट पहर लियूं अपने घरां पहरण आलो, दिन में आलो। तो नहाऊंगी मैं फिर भी 1 बजे, लेकिन ए टाइम भी मैं नहा लेऊँ। गर्मी में ही मेरे खूब पसीनो आ रह्यो है। और ये कपड़ा चेंज करना ही है, कपड़ा चेंज करना हो जद वाही बात आपका दो फुहारा तला मंडलियाँ भाई, के देर लागे है। और गोबर सारो सिया को उठे बाद में पड़ेगो, क्योंकि चकानो पड़ेगो भाई सारो, चक्की गेरूँ तो 1 घंटो लाग जाएगो गोबर गेरण में। एक तासलो 10 मिनट में पड़े, के लुगाई कन्ने खड़ी हो तो, और कहेंगे 5-4 मिनट खड़ी हो जाए तो फालतू लाग जाए, तो छः तासला 1 घंटे में पड़ेगा भाई। तो चाय बना लियूँ, आज झाड़ू काढ। टाइम हो गया है 7:15 और मैं झाड़ू काढण लगी थी आंगन की। मैं सोचू पहला झाड़ू काढ दियूँ, फिर नहाऊंगी। और फिर मैं ये सोचू कि पहला मैं चाय बना दियूँ, फिर नहाऊंगी, क्योंकि सिया और मम्मी और इतने चाय पी लेंगे भाई। तो यह अपनी चाय और कोयल बोला भाई, इन्हें काढ दी झाड़ू। लो भाई, नहा ली थी और इब पीवांगा चाय। या डाल ली मैं मेरी चाय और यो सिया को कप है भाई। सिया जा रही है मुँह माँ धोने और ये अब भर के लोटो बना ली और मम्मी ने दिया ही भीतर भाई, मम्मी ऐसी पीवेगी। तो चाय पी लिया, फिर करांगा आगे को काम। टाइम हो रह्यो है 8:15 और भैंस्यां ने जोहड़ में घेर ल्याया। सिया ने और बाबा ने खुला दी थी भाई, ये जोहड़ में घेर ल्याया और मैं इतने गोबर घेर लियो सरोजगंज चक्की ने, आटो उटो मिला दियो तो डांगरा को काम बन गयो है। पानी पियाणो है घरां, वो मैं एक बार आटो गूंदूंगी भाई, वो उधर रखे मैं आटो, यो आटो गूंदूं, फिर मम्मी रोटी पो देगी, क्योंकि मम्मी तो आटो गूंदो कोन जावे। और सरोज और सिया और बैठे हैं बाबा धोरे, बाबा धोरे बैठे हैं भाई, बाबा गा रहे हैं तो उनकन बैठे हैं। और इन चूल्हो जगा रखे है और मैं आटो गूंदूं फटाफट और सारो सामान धर दूँ, क्योंकि मम्मी तो फिर यो कोन जावा, आटो कोन गूंदो जावे। और फिर सामान ठा दूँगी तो रोटी पो देगी। और ये भीतर को कर देंगा भाई, देखांगा सरोज सिया करेंगी भीतर की झाड़ू, के मैं करूँ। वो तो फिर देखांगे, पहले आटो गूंद ल्यां, फिर मिलावां थामने बाबू होर के जाए बाद में। हो गया, अभी 9 बज गए हैं और बच्चा पार्टी सब उठ चुका है, सबने चाय पानी दूध पानी दे दियो है। दीपू ही दूध पीवेगो। और या मैं रात वाली सब्जी गर्म कर ली भाई, और ये बनाऊंगी मैं हरी मिर्च, ये भी इसमें छौंक दूंगी। और मम्मी लाग री है रोटियां के। भीतर अपने एक बार थाने फिर दिखाऊं भाई, गुदड़ का वो बहुत भयंकर तरिया खेल रहा है। बच्चा पड़ा है ऊपर गुदड़ा में, तो बस सारा मैं समेटूंगी जदे कोई बात। तो पहला मैं थोड़ी मिर्च वगैरह बना दी, वीडियो खाणो खावे तो, और उसके बाद में समेटा समेटी करांगा। और फिर कोई पोचो पाचो करांगा और दिखाने जावांगा तुमने के के काम करांगा। राम राम जी सारा ने मेरी तरफ ते भी भाई। मैं तो इब उठी हूँ और उठ गई हूँ और आड़े सारा का सारा टाबर बच्चा उठ चुका है। और अरे भाई, आड़े मेरी बुआ जी कानी तो सारा का सारा टाबर इकट्ठा हो रहा है। वो दीपू पड़े, उसका क्या हो गया बुआ जी, क्या बोले थे वो? दम पड़ गया आज, बाबा फिर दिन गाल काढ़ी। हाँ। फिर नहायो को पहला शैम्पू, फिर साबुन। प्रियंका को सारो शैम्पू खराब कर दियो। सुबह सुबह ये हरकत की। तो फिर राम राम भी कर दियो। ओ, राम राम जी सबने। सनी। राम राम जी सबने। राम राम जी सबने। दीपू, राम राम कर दे। बैठिए कर ले, इसो कोनी तू हो रह्यो। पैरासीटामोल। हाँ बुआ जी, आपने तो भी कर दे राम राम तो। राम राम जी सबने। हाँ, तो भाई मेरी बुआ जी की ड्यूटी है आड़े के सारा गुदड़ गदड़ समटन की, अपना फटाफट समट दे। इतना भाई मैं मेरी माँ ने और दिखा ल्याऊँ। अरे मम्मी, क्या कर दिया अंडे? ए, फुलरा बनाया, नींबू निचोड़े है। फुलरा? हरी मिर्च गरम करी है। अच्छा, ओके। अरे भाई, आड़े मेरी माँ बनाने लग रही है रोटी। माँ, राम राम कर दे। राम राम जी सारे बहन भाइयां ने। हाँ। घणी घणी मेरी। हाँ, थोड़ा टाइम खातर। हाँ। तो भाई, आड़े मेरी माँ बनाने लग रही है चूल्हे पे रोटियां। ये भाई, मामे खाऊंगा खाणो, थम भी खा लियो खाणो। और आगे जो जो होगा वो थाने दिखा देवांगा और मिलता रवांगा। तो लो भाई, भीतर का तो भारी पोचो कर दियो है कि बुआ सरोज कर दियो नी? हाँ, ये उरा की मैं स्लेब वगैरह साफ कर दी, उरा को मैं लगा दी, मेरी ये ले आऊंगी वो पानी। जाओ फटाफट, ये भीड़ कौन पावे। वाह स्कूटरी। तो भाई आज ये बरमीत का पापा जा रहे हैं, तो ये ड्यूटी निभाऊंगी, क्योंकि पानी बहुत ज़्यादा लग गया है, दो कैनी लाग जे हैं ये। लो भाई, रसोई को पोचो पाचो लगा दियो, सामान सुमान साम दिए, घड़ा फिर धरांगा भीतर पे, पानी लिया मैं रोज रे। आई ने सोनी देखो के करण ला दी है, पूरे दिन टुंटी का तरह ये नहीं हुई शरारत रखा है भैया। देखो, अरे बात करन लाग रही है मेरी बेटी, शरारत करे, शरारत करे। ये सोनी सोनी रही है, मन्नू नहाण ला रही है, फिर सोनी ने नहलाऊंगी। मम्मी, भूख लगी तो खाना दे दे। खानो खाए थोड़ी भी। मैंने तो नहीं खाया। खाया था अभी खाना। नहीं खाया था। ऐसा जीत देखो क्यों करो रे। एप्पल खाऊंगा। ये मेरी बेटी को नहलाऊंगी। न्यू तो शाम ने नहाई थी, जो चोटी तो करा लेगी, तो मैं पर मांज लियो भाई पहला बर्तन, फिर काम हो जाएगो। 10:15 होए, हाँ तो तावलो काम हो जाएगो। और कमरा को पोचो रह रही है, बस यो काम रही है। और के? हाँ। टाइम हो गयो है 11:15 और परमीत का पापा कन फोन कर दियो थो, मैं शाम तक आराम ता आ जियो, क्योंकि रोज रोज तो लिकड़ियो कोन जावे भाई। और घर आलो काम सही काम बन गयो है, आज सारो काम टाइम पे बन गयो है, क्योंकि थोड़ो बहुत सारो लाग जे है। तो भीतर को भारी पोचो कर दियो था अपने सरोज रसोई को और ए कमरा को और परला कमरा को उनको मैं कर दियो थो। ए कमरा की सब लास्ट सफाई हो गई है, कमरा को मैं पोचो पाचो लगा के ने और रेडी कर दियो है। तो यो देख लियो, अपना सोफा कवर धो दिया है, कोई एक बिरो निकल घूम के देखूंगी भीतर पाओगे के। और आड़ ने ये न्यू मेज लगा दी थी और ये देख सको थमे अपनो रूम, ठीक। यो देखो भाई, तो यो सेट हो चुक्यो है अपनो रूम। ईब जाऊंगी मैं भीतर, तो मैं आराम करने वाली तो मैं जान में बनी कोनी हूँ, क्योंकि 11 बजे, तो 11 बजे तो पहला भैया अपने तो कोनी लेट्यो जावे। ईब आड़े का कुआड़ जड़ जाऊँ मैं, और ईब करूँगी मैं, मशीन डालूंगी भाई, मशीन पर कुछ चुटमुट को काम, कि मैं कपड़ा पड़ा है सामटना, थोड़ा बहुत वह सामटांगा। और मैं सिया के कूलर चला दिया, और सिया का कपड़ा है गाम में, ये तार लिया। तो आड़े को बंद कर दियो। और म्हैस अपनी सारी आराम ते बैठी है, सारी एन मैं घरां नुहा दी थी भाई। ये देख लो, सारी बैठी है आराम ते। और चाट आला भी तार दिया है, ठंडो हो जाएगो। और सारा भीतर बड़ रहे हैं, चालां सारां कन। और सारां कन के करां, मशीन डाल्या भीतर बड़े, पाछे मेरे ते निकल्यो कोन जागो भाई। तो काम अपनो सारो कंप्लीट। तीस लगे भाई, मतलब प्यास लग चुकी है, तो पानी पीवांगा और फिर मशीन डालां। मैं कमरे को पोछो पाछो लगा के गई भाई, पंखो भूल गई चालू। तो एक आधी फिरोक को टांको खुल रहा है, वो लगाऊंगी। एक सिया का मेरे सूट को खुल रहा है, वो लगाऊंगी, थोड़ा बहुत करांगा के भी। तो भाई टाइम हो गया है 3:30 और मैं उठ गई थी 3:15 बजे सी, ये मुंह हाथ धो के पानी पूनी पी के अर इब बनाऊंगी मैं चा मेरी और गुरमीत के पापा की। 1 बजे आ गया था भाई गुरमीत के पापा, तो उस टाइम मेरे फोन में चार्ज कोन थो, तो ना तो मैं व्लॉग बना ली, व्लॉग कोन बना पाई। तो समोसा और ब्रेड पकौड़ा वगैरह लेके आए थे, वो बच्चा पार्टी खा लिया था। फिर 1:30 बजे सी सोई थी भाई, और 3:30 बजे उठी। और इब अंदर सारा सुत्ते पड़े हैं भाई, कुंटी लाग री, आराम ते सुत्ते हैं। और मैं सुत्ती थी बाहर कमरा में, क्योंकि बच्चा अंदर आराम कोन करन देवे भाई, सारा घणा जणा इकट्ठा हो जाए, बोला बतरा में, अगर लेट ही सोया हूँ। और मौसम हो रह्यो कुछ इसो, देखो बादल सा। और ये चाय पी के फिर चार्ज चूर्ज ठंडो करके खड़खड़ा देके फिर लागूंगी मैं मेरो फोन, कोई काम कर लूंगी मैं आराम ते बैठ के, क्योंकि गर्मी है, एक बार निकल के के करूँगी, इतना सारा उठ जाएगा, फिर दोबारा ते चाय बना दूंगा भाई। तो मैं तो मेरी और गुरमीत के पापा की चाय बनाऊंगी। यो देखो भाई, किसो आंधी को मौसम हो गया। 5 मिनट पहला तो फोन में कम दिखा भाई आंधी, 5 मिनट पहला तो थमने दिखायो नहीं, जब तो साफ मौसम था, बादलवाई थी। और ये देखो थम, कसूती ऊपर के ऊपर गई, शुक्र आंधी काली उठ के आ रही थी जमाई, फिर भी रेत तो आई है, फिर इतनी कोनी आवा अपना रेत। ये देख ले, रेत रात तो कोनी सी। ये देखो भाई मौसम, टाइम हो रहा भाई 4:30। तो भाई आंधी बुरो हाल कर दियो है। यूं रेत घणी तो कोनी आई, लेकिन पड़ासी आ गई बहुत, खंकसो चढ़ रहे हैं। मैं बना लिया अड़े सब खातर चाय, क्योंकि चाय बना ली है, सब उठ गए हैं, तो सबको अब चाय देनी पड़ेगी भाई। तो चाय बना के ना पी के, और ए धूल में खांसी सी हो रहा है भाई, ये बेरो नी जम्मा ही हो रही है, धूल बहुत ज्यादा हो रही है भाई। तो चाय बना ले। हाँ बेटा। छोटे छोटे दो मिले काचे के ना। तन्ने बेरो बेटा, के करे है? मैं तो प्याला में डाल के रखा था। प्याला में डाल के उड़े डब्बा में होगा तो। डब्बा तो यार, अन्ने तो है ही कोई। कोनी होगा, पाछे दे देंगा, एक बार चाय दे दे मम्मी, देख चाय उबल गई है। चल फिर। बताओ। चाय छुपाए। तो बच्चा पार्टी सारी जा रही है बाबू और कानी। आज खेत खात में कोन गया है, सिया, सरोज और बच्चा मन्नू आ गई थी भाई, बना लाग रही और मैं करूँगी बाड़े की सफाई, क्योंकि आंधी सी आ गई थी, सारा दिन उरे पड़ रहा था। चादर वगैरह ठीक ठाक करूँगी सारी, और आड़े की झाड़ू काढूंगी, आंगण के काढूंगी, रेत बहुत आ रही है भाई। ये सोनी और आ गया भाई घुमाई करके। आलू की सब्जी बनाई है मैंने तो। मन्ने लगे आज पकौड़े बनाने लगी। आज दिन में तो ब्रेड पकौड़ा और समोसा खाया ही था। थोड़ा बच रखा है। वो ब्रेड पकौड़ा मैंने खाना को तो बच रखा था। कौन बच रहा? मैं देखा था। खा गयो, कौन खा गयो? हाँ? खा गया, फिनिश है वो तो। वो देखो पॉलिथीन पड़्यो, वो पड़्यो पॉलिथीन बांध के अंदर। झाड़ू काट दी भाई सारे, बहुत ज्यादा रेत आ रही थी। ये देख सको थमी। और आड़ा बन गई है अपनी सब्जी। तो सब्जी मैं आज बहुत टाइम तक चढ़ा दी थी भाई। इब करूँगी मैं रोटियां की तैयारी है। देखो सब्जी अपनी आलू, गाजर, प्याज वगैरह की सब्जी, या देख सको भाई। ये मैं कर दूँ के रोटियां की तैयारी, चूल्हे की करारी करारी रोटियां। तो या बन गई। आज तरी वाली सब्जी की डिमांड थी भाई मम्मी की, तो तरी वाली सब्जी बनाई है, इतनी या और घुट जेगी पानी पानी की सी, तो थोड़ी देर में और घुट जेगी इतने, और बढ़िया तरीदार बन जाएगी। तो ले भी टाइम हो गया है, 8:15 बज गया है और बच्चा पार्टी सारी नहा ली है। बाबा का तो आज टाइम ते आ गया था भाई, क्योंकि आज आंधी चाला थी, खेत खात में गया कोनी। हाँ, ये सारा का सारा पटन लग रहे हैं। और अपना मन्नू फोन देखा है। हाँ, मन्नू एक पेज कर लियो। एक पेज करियो के? बेटा। बंद कर बेटी। एक पेज करके न फिर फोन देखा है। हाँ, ये सारा नहा लिया भाई, आज इनने तावला ही घिस लिया। ये खेत खात में कोन गए बेचारे, स्विमिंग पूल के आज टाल होगी, है ना? स्विमिंग की टाल होगी आज। आज घणी गर्मी थी और हांडी भी चल रही थी। क्या चला थी? हांडी। हांडी चल रही थी, आंधी। पूरे बादल मट्टी के हो गए थे। हाँ, आंधी चल थी, सही कहे मेरे बेटो, जावा की ने खेता में। तो इबे रोटी ला दूं तमने? पानी भी तो पूरा मट्टी का डब्बा हुआ। पानी तो कोन भरियो पा, चाल दो हो बेटा, पानी रुकेड़ो, पानी तो भरियो पा यार। रोटी ले बना लगी कि सिया बना? सिया बनाओ आज। अच्छा, ठीक है। आज सब्जी में नीरो झोले झोल। मम्मी ने और झोले झोल ला दी। आज झोल की बनाओ दी, आज नीरो झोले है। आलू की। हाँ, तो सही है ना, आलू। तो झोल की सब्जी है सारा ने। और ई मैं रोटी सारा ने पकड़ा दूं। माना भाई रोटी। और सिया पौधे है। मम्मी उसका कर ले। तो बच्चा पार्टी बंद करके थारो बिछा लियो आड़े की मी। मैं ले आऊं हूँ खाणो। परमीत, तू भी थोड़ी हेल्प कर दे, किताब ने अगर बंद कर दे, खाणो खा लियो। 2 मिनट हम पढ़ रहे हैं, पढ़ने वाले बच्चे हैं। ओहो। तो चलो भाई, यो सुख म्हारे परमीत के पापा को है भाई, आराम ते बैठ के चूल्हा धोरै खाणो को जलाणो, उनको करणो। देखो भाई, हाँ, कोई यूं कोनी भी या चीज ल्या दो, वा चीज ल्या दो, गर्मा गर्म। तो मैं दे दी सारा रोटी। आज सब्जी में थोड़ो झोल हो रही हो भाई, यो देखो। तो सारा ने लाइन में बिठा के आऊंगी, पहला जो खाना देऊंगी। इतने सिया तू सेक दे, सिया पौन लगी भाई शाम वालो रोटी। तो ये फटाफट खा के टेम ते बन जाएगा। और दिन आया बाबा बुबा का 9:30 बजे आया करे। खेत खात में जाए। आज बाबा खेत में चल जे। अरे बाबू फिर आंधी चल रही, कोई जागे टाबरा। आज घरा को नहीं आए बाबू, आंधी चल रही थी पहला तो, फिर ये टेम ते चल गया आज बाबा के। बाबू भी नहावा धोई करे। हाँ, हाँ। ये तो हो चुका कि काम हो गया कहीं। ये दो दिन तो यहाँ हो जाने। ना, बाबू तो ये भी ओ, देख, न्यू कर हो चुका है, काम हो गया। बाबू तो सवेरे भी आवे डेली। वो नहा ली बेचारो, सारा दिन खेत में दुखी। और न्यू को जाया कर दो, खेत में जाया कर दो, तेरो मेरो पट रहे हो ना, आ रही है जो पाछे डेली आवे है। तो लो भाई, ये आज सिया पोगी भाई पतला पतला फुलका, मैं तो थोड़ी मोटी पोया करूँ, सिया जमा पतली रोटी पो म्हारे, जमा ही पतली। तो ईब घाल दें बच्चा पार्टी ने खाणो। टाइम हो गया है 10:30 और मैं नहा ली हूँ, पहला नहा लिया सारा आज मम्मी ने छोड़ के ने, और हम नहा लिया आठ जना भाई। तो आठ जना नहाया हाँ, जब थमने बेरो ही है एक बाथरूम में कितनी कितनी देर में बारी आ, तो मेरी बारी आई है। वैसे काम बन गया तो म्हारो 9:30 बजे, आज जल्दी काम बन गया, लेकिन म्हारो सोण को रूटीन है, वो गड़बड़ा रहे हो भाई। सारा जना इकट्ठा हो रहा है ना, जब हमने वो ही 12 बजे है, तो वो सोण को रूटीन गड़बड़ा रहे हो। तो सुबह उठा जद भाई ये बच्चा पार्टी और सारा, तो मन्ने और परमीत के पापा ने छोड़ के और सारा, तो ये मतलब कि 8:30, 9, 8, 7:30 के बाद बाद में उठा, उनकी तो नींद पूरी हो जाए है। और हमें उठा 5 बजे, तो 5 बजे पाओ फिर जी दुख भाई। मैं उठूँ सबसे पहला 5 बजे, फिर परमीत के पापा ने चाय बना के उठाऊँ 5:30 या 5:45 बजे, तो फिर वो नींद गड़बड़ा जी है भाई। तो इकट्ठा हो रहा हूँ जो सडनली वो जैसे काम बन जाओ, फिर भी सोण को, उठण बैठण को यूं चले जाओ पूरा दिन। और मौसम ने ले ली भाई करवट, आज कई जगह बारिश हो चुकी है और आपने भी एक बार थोड़ी थोड़ी आई थी, एक बार आंगन भी थो, ये तो उल्टे सूख रहे हैं, सारा ढका ढाकी कर दी है। ईब सोण की तैयारी करूँगी। परमीत का पापा सिया बाहर बतलाण लग रहे हैं, भाण भाई बैठे भाई, और सारा भीतर एसी में धुस गया है। तो ईब दूध दाध सबने दे के फारिग कर दियो। आज बनाना शेक वगैरह कुछ कोन बनाया भाई, आज दूध दे दियो क्योंकि थोड़ी ठंडक सी हो रही, कड़े बारिश हुई है जद। और आज को ब्लॉग थम देख लियो, थमने किसोक लाग्यो, ये मैं ब्लॉग एंड कर दूँ भाई। और लाइट लूट ऑफ कर दूँ, जरा करनी है वह, और फिर मैं भी मेरा स्थान ग्रहण कर लूँ। तो भाई आज का ब्लॉग में इतना, अगर ये ब्लॉग थाने पसंद आया तो लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। मिलांगा एक नए ब्लॉग के साथ। इतना अपना और अपने परिवार को रखे ध्यान। हमारी तरफ से थाने सारा ने प्यार भरी राम राम, और मेरे साथ यूं ही प्यार बनाए रखियो।